सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। वित्त मंत्री सीतारमण आज पेश करतन 2024 के अंतरिम बजट। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि शिक्षक बहाली, जाति गणना, नीमन सड़क सब कुछ हमर कैल हे, क्रेडिट कोई आउर ले रहलन हे। सक्षमता परीक्षा लेल फारम आज से भरल जाए। ई फारम ऑनलाइन 15 फरवरी तक भरल जाए। पद यात्रा करके 350 गो मुसलमान श्रद्धालु अयोध्या पहुंचलन। पूर्व डिप्टी सीएम तेजस्वी प्रसाद यादव के जेड प्लस सुरक्षा वापस ले लेवल गेल। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के ईडी कैलक गिरफ्तार। झारखंड के चंपई सोरेन हो सकहथन नया मुख्यमंत्री। ईडी दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के पचवां बेर भेजल समन। मलेशिया के 17वां राजा के रूप में अरबपति सुल्तान इब्राहिम लेतन शपथ। तोसा खाना मामला में पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान और उनकर पत्नी बुशरा बीवी के 14 बच्छर के भेटायल जेहल। 10,000 भारतीय मजूर इजराइल में काम करे जैतन। बोध गया में श्रीलंका बौद्ध मठ में आज से श्रद्धालु कर सकाथन बुद्ध के अस्थि दर्शन। गया टीशन पर टिकट घर में शिफ्ट कर देवल गेल पूछताछ कार्यालय, काहे से कि गया टीशन पर निर्माण के कार्य तेजी से चल रहा है। गुरुआ के प्रखंड शिक्षा पदाधिकारी के सेवानिवृत्ति के बाद देल गेल विदाई। और अब कुछ खेल के समाचार। जय शाह तेसर बार एशियाई क्रिकेट परिषद के अध्यक्ष बनावल गेलन। अश्विन आईसीसी टेस्ट रैंकिंग में नंबर 1 गेंदबाज हत त बुमराह नंबर 4 पर हत। खेलो इंडिया शीतकालीन सत्र कल से लद्दाख में शुरू होए। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।